अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। तकबीरे तहरीमा। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। सना। सुब्हानकल्लाहुम्मा व बिहम्दिका सुब्हानकल्लाहुम्मा व बिहम्दिका व तबारकस्मुका व तबारकस्मुका व तआला जद्दुका व तआला जद्दुका वला इलाहा व ला इलाहा गैरुक गैरुक। अऊज़ु बिल्लाहि अऊज़ु बिल्लाहि मिनश मिनश शैतानिर शैतानिर रजीम। रजीम। तस्मिया। बिस्मिल्लाहिर बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रहीम। सूरतुल फातिहा। अल्हम्दुलिल्लाहि अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल रब्बिल आलमीन आलमीन। अर्रहमानिर रहीम अर्रहमानिर रहीम। मालिकी मालिकी यौमिद्दीन यौमिद्दीन। इय्याका इय्याका नअबुदु नअबुदु व इय्याका व इय्याका नस्तईन नस्तईन। इहदिनस इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना सिरातल लज़ीना अनअमता अनअमता अलैहिम अलैहिम गैरिल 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 मग़ज़ूबि मग़ज़ूबि अलैहिम अलैहिम वलज़्ज़ाल्लीन। वलद्दालिन। आमीन। आमीन। सूरत इखलास। कुल हुवल्लाहु अहद कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद अल्लाहुस समद लम यलिद लम यलिद वलम यूलद वलम यूलद वलम वलम यकुल लहू यकुल लहू कुफुवन कुफुवन अहद। अहद। तकबीर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। रुकू की तस्बीह। सुबहाना सुब्हाना रब्बियल अज़ीम रब्बियल अज़ीम। सुबहाना रब्बियल अज़ीम सुब्हाना रब्बियल अज़ीम। सुबहाना रब्बियल अज़ीम। सुब्हाना रब्बियल अज़ीम। रुकू की दुआ। अल्लाहुम्मा ग़फ़िरली अल्लाहुम्मा ग़फ़िरली। कौमा की तस्मीह। समिअल्लाहु लिमन हमिदह समिअल्लाहु लिमन हमिदा। कौमा की तमहीद। रब्बना वलकल हम्द रब्बना वलकल हम्द। तकबीर। अल्लाहु अकबर। अल्लाहु अकबर। सजदा की तस्बीह। सुब्हान रब्बियल आला सुब्हाना रब्बियल आला सुब्हान रब्बियल आला सुब्हाना रब्बियल आला सुब्हान रब्बियल आला सुब्हाना रब्बियल आला
सजदा की दुआ सुबहानक अल्लाहुम्मा سبحانك اللهم रब्बना ربنا وبحمدك وبحمدك अल्लाहुम्मा اغफिर ली اللهم اغفر لي तकबीर अल्लाहु अकबर الله أكبر जलसा की दुआ अल्लाहुम्मा اغफिर ली اللهم اغفر لي वरहमनी وارحمني वआफिनी وعافني वाहदिनी واهدني वारजुकनी وارزقني वजबुरनी واجبرني वरफअनी وارفعني तकबीर अल्लाहु अकबर الله أكبر सजदा की तस्बीह सुबहान रब्बियल आला سبحان ربي الأعلى सुबहान रब्बियल आला سبحان ربي الأعلى सुबहान रब्बियल आला سبحان ربي الأعلى सजदा की दुआ सुबहानक अल्लाहुम्मा سبحانك اللهم रब्बना ربنا وبحمدك وبحمدك اللهم اغفر لي اللهم اغفر لي तकबीर अल्लाहु अकबर الله أكبر तशहुद अत्तहियातु التحيات लिल्लाहि لله वस्सलावातु والصلوات वत्तय्यिबातु والطيبات अस्सलामु अलैका السلام عليك अय्युहन नबिय्यु أيها النبي वरहमतुल्लाहि ورحمة الله वबरकातुहु وبركاته السلام علينا السلام علينا وعلى وعلى عباد الله عباد الله الصالحين الصالحين أشهد أن لا إله أشهد أن لا إله إلا الله إلا الله وأشهد أن وأشهد أن محمدا محمدا عبده عبده ورسوله ورسوله درود شريف اللهم اللهم صل على صل على محمد محمد وعلى وعلى آل محمد آل محمد كما صليت كما صليت على إبراهيم على إبراهيم وعلى آل إبراهيم وعلى آل إبراهيم إنك حميد مجيد إنك حميد مجيد اللهم اللهم بارك على بارك على محمد محمد وعلى وعلى آل محمد آل محمد كما باركت كما باركت على إبراهيم على إبراهيم وعلى آل إبراهيم وعلى آل إبراهيم
إنك إنك حميد مجيد. حميد مجيد. दुरूद शरीफ के बाद की दुआ, रब्बि जअलनी رب اجعلني मुक़ीमस्सलाति مقيم الصلاة वमिन ذुर्रिय्यती ومن ذريتي रब्बना ربنا वतक़ब्बल وتقبل दुआ دعاء रब्बना इग़फ़िरली ربنا اغفر لي वलिवालिदैय ولوالدي वलिलमुअ्मिनीन وللمؤمنين वलिलमुअ्मिनीन وللمؤمنين यौम يوم यक़ूमुल हिसाब. يقوم الحساب. सलाम. अस्सलामु السلام अलैकुम عليكم वरहमतुल्लाह. ورحمة الله. नमाज के बाद की दुआएं, रब्बना ربنا आतिना آتنا फिद दुनिया في الدنيا हसनतौ حسنة वफिल आखिरति وفي الآخرة हसनतौ حسنة वक़िना وقنا अज़ाबन नार.